वाज़िब लिखियलु आहे त इनलॉग इलेक्ट्रॉनिक्स छा खे चइबो डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स छा खे चइबो आहे में कहिड़ो फ़र्क़ु आहे ऐं वॉट काइंड ऑफ डेटा दे बोथ आर यूटिलाइज़ड अकॉर्डिंग टू द इनलॉग इलेक्ट्रॉनिक्स इनलॉग इलेक्ट्रॉनिक्स सां रिलेटेड जेके असां शॉट में ए ई बि चवंदा आहियूं इनलॉग इलेक्ट्रॉनिक्स द इनलॉग इलेक्ट्रॉनिक्स डील्स विद द स्टडी ऑफ इनलॉग जेके इलेक्ट्रॉनिक्स आहे उहा ख़ासि तौर ते उन्हनि शयुनि सां तालुक़ु रखंदी आहे जेके कंटिन्यूअसली पंहिंजी डाइरेक्शन खे पंहिंजे अंदरु तबदीली आणींदियूं रहंदियूं आहिनि जेके बि क्वांटिटीज़ पंहिंजे अंदरु कंटिन्यूअसली चेंजिंग आणींदियूं रहंदियूं आहिनि उन्हनि खे चइबो आहे कंटीन्यूअसली वेरिंग क्वांटिटीज़ ऐं उन्हनि खे असां इनलॉग इलेक्ट्रॉनिक्स में कंसीडर कंदासीं मापे सघूं था द इनलॉग इलेक्ट्रॉनिक्स पज़ेज़ द डेटा विच इज़ बिंग प्रोवाइडिड इन सिग्नल फार्म ख़ासि तौर ते इनलॉग इलेक्ट्रॉनिक्स जे अंदरि अहिड़े क़िस्मनि जी डेटा मौजूदु हूंदी आहे जेका सिग्नल फार्म में थी अचे ऐं सिग्नल फार्म हमेशह साॻिए हालत में न रही सघंदा है द सिग्नल फार्म ऑफ डेटा शोज़ द कंटिन्यू चेंज सो इट इज़ काल्ड इनॉलॉग इलेक्ट्रॉनिक्स तंहिंजे करे असां हुनखे इनॉलॉग इलेक्ट्रॉनिक्स चवंदासीं ऐं अहिड़े क़िस्मनि जी जेका डेटा हूंदी सिग्नल्स हूंदा आहिनि उहे वे, वे में ट्रेवल वेव फॉर्म में ट्रेवलिंग जे करे उन्हनि जे अंदरु थोरा सारियूं जेके आहिनि चेंजिंग थींदियूं आहिनि कंहिं महिल अपवर्ड डाइरेक्शन में कंहिं महिल डाउनवर्ड डाइरेक्शन में अपवर्ड डाउनवर्ड अपवर्ड डाउनवर्ड याने वेव जो कुझु जेको आहे अपर पार्ट हूंदा आहिनि वेव जा ऐं वेव जा कुझु लोअर पार्ट जेके आहिनि मौजूदु हूंदा आहिनि अपर पार्ट इज़ सेट टू बी द क्रेस्ट वेव जे मथे हिसे खे चइबो आहे क्रेस्ट हेठि खे चइबो आहे टफ त जॾहिं मैसेज अहिड़े क़िस्म जे वेव मां वेव वारे फार्म में ट्रेवल कंदो त अहिड़े क़िस्म जे उन फार्म खे सिग्नल फार्म बि चइबो आहे ऐं फार्म बि चइबो आहे ऐं क़िस्म जी डेटा खे इनलॉग डेटा चइबो उन खां पोइ डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स त डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स में कहिड़ो फ़र्क़ु थो अचे द ब्रांच ऑफ इलेक्ट्रोनिक्स विच डील्स विद द स्टडी ऑफ डिसीक्रेटरी डेटा हाणे डिसीक्रेटली डेटा छाखे चइबो आहे क़िस्म डेटा जेका डिजिट फार्म में मौजूदु हुजे अंगन वारे में मौजूदु हुजे डेटा खे डिसीक्रेट डेटा चइबो आहे डिजिट फार्म में उहा शइ मौजूदु हुजे डिजिट्स या ॿियनि लफ़्ज़नि में तव्हां चई सघो था डिजिटल डेटा कहिड़ी डेटा चई सघो डिजिटल डेटा चई सघो उन डेटा खे असां डिजिटल डेटा छा कि त डेटा असांखे न्यूमेरिकल में मौजूदु हूंदी दिस डेटा इज इन डिजिट फॉर्म डिजिटल सिग्नल्स रिप्रेजेंट टू अपोजिट स्टेट्स खासतौर डिजिटल सिग्नल्स होंगे इन अलावाटल उ तकरीबन ब खासियत बिल्कुल अपोजिट शो क्यों ऑन ए ऑफ बो हाय या लो ओपन या क्लोज अपर या लोअर प्लस या माइनस ट्रू या फॉल्स ए उन बाद में मैगजिम या मिनिमम हाणे ॾिसो सपोज़ की सर्किट आहे असां वटि में हिकिड़ी अटैच थियलु आहे जी जेका लार्ज टर्मिनल आहे हुनखे पॉज़िटिव जेका नंढी टर्मिनल आहे हुन खे नैगेटिव चवंदासीं अलार्म जी सिंबल आहे हिन में ॿ बटण लॻियल आहिनि जेकॾहिं ॿिन्ही ऑन कंदासीं ॿियो ऑफ कंदासीं त सर्किट न हलंदो या त करिणो पवंदो ॿिन्ही खे ऑफ बंदि करण या हिकिड़ो बि जेकॾहिं ऑफ थी वियो ताम बंदि थी ऑन करण जे लाइ इहे अ ऑन करणो पवंदो आहे पीउ बटण खे बि ऑन करणो पवंदो क्यू बटण खे बि ऑन करणो पवंदो पोइ हलंदो आहे जंहिंखे चइबो आहे लॉजिक गेट ख़ासि तौर ते अहिड़े क़िस्म जी लॉजिक गेट छा की चइबो आहे या हीअ या हीअ गेट यानी ॿिन्ही ऑप्शन्स मां जेकॾहिं कोई बि हिकिड़ी बंदि कंदासीं ताम आटोमैटिकली बंदि थी वेंदो आहे अहिड़े क़िस्म जे लॉजिक गेट्स ते जेको बि इलेक्ट्रॉनिक्स कमु कंदी आहे उनखे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स चइबो आहे दिस इज़ हॉल अबाउट रिलेटेड टू द टॉपिक इन लॉग इलेक्ट्रॉनिक्स and a digital electronics class metric physics